हर बछर फाल्गुन मास के पूर्णिमा के दिन होली मनाए जाथे। ये दिन पूरा देश गुलाल अउ रंग म रंगे रहिथे। फेर का आप मन जानथव कि होली मनाए के शुरुआत कइसे होइस अउ एखर पीछे कोन-कोन से कथा ह प्रचलित हवय? त आवव, आज जानथन। पौराणिक कथा के अनुसार हिरण्यकश्यप नाम के एक शक्तिशाली राक्षस राजा रहिस, जेन खुद ला भगवान मानत रहिस अउ चाहत रहिस कि ओखर राज्य म हर कोई ओखर पूजा करय। फिर ओखर बेटा भक्त प्रहलाद भगवान विष्णु के बहुत बड़े भक्त रहिस। ओखर पिता हिरण्यकश्यप ला अपन बेटा के ये भक्ति बिल्कुल रास नइ आत रहिस। एक बार ओहा अपन बहिनी होलिका के संग प्रहलाद ला मारे के साजिश रचिस, काबर के होलिका ला अइसे वरदान मिले रहिस कि ओला आगी हा जला नइ सकय। होलिका प्रहलाद ला लेके आगी म बइठ गिस। भगवान विष्णु के आशीर्वाद ले भक्त प्रहलाद ला कुछु नइ होइस अउ होलिका हा आगी म जल गिस। बुराई ऊपर अच्छाई के जीत अउ शक्ति म भक्ति के जीत के रूप म होली के तिहार ला मनाए जाथे। दूसर कथा के मुताबिक भगवान कृष्ण के रंग सांवला रहिस अउ राधा रानी हा गोरी रहिस। ये बात ला लेके हर बेर कान्हा अपन मैया यशोदा ले शिकायत करत रहिस कि वो हा काबर गोरा नइ हे। जेखर बाद एक दिन माँ यशोदा हा भगवान कृष्ण ला कहिस कि जो तोर रंग हे, उही रंग ला राधा के चेहरा म घलो लगा दे, फिर तुम दोनों के रंग हा एक जैसे हो जही। फेर का रहिस, कृष्ण अपन मित्र मंडली ग्वाला मन के संग राधा ला रंगे बर ओखर पास पहुंच गिस। कृष्ण ह अपन मित्र मन के संग मिलके राधा अउ ओकर संगवारी ला जम के रंग लगाइस। कहे जाथे कि तब ले ये रंग वाला होली खेले के परंपरा शुरू हुए हवय अउ रंग ले बचे बर राधा अउ ओकर संगवारी हा लउठी के प्रयोग करिस। तब ले आज भी मथुरा म लठमार होली भारी धूमधाम तरीका ले खेले जाथे।